विक्की, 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 बहू कित है? माँ, मैं बहू ले रहा हूँ, उरे होगी, देख ले ऊपर किते, मन्ने वो कहना लाग, रुक्के मारण लाग री। एक बार खड़ा होकर देख, सवेरे के 8 बज रहे हैं, नहीं तो हमने सवेरे 5:30 बजे चाय दे दिया करती। कड़ै है, मैंने पूरे घर में देख ली, और ये चूड़ी चाड़ी किस तरियां पड़ी है ये? एक बार देख आँख खोल कर, सूरज माथा लाग रहा है। मन्ने बेरा था, यो ही काम होणा है। उसके लक्षण पहले ही दिखण लाग रहे थे मन्ने, मेरे घर का नाश करेगी। सुणो के, सुणो के? बेटा, के करगी वा? तन्ने बेरा हो तो बता दे, कित सै वा? भाई, अरे बता दे, कुछ तो बोल ले। विक्की, बेरा नी के मेरे घर का नाश जा रहा था, जो इस तरह टाइम पे या बहू आके मिली मन्ने। के बात होगी? करगी घर का नाश। मन्ने कोनी बेरा बहू कड़ै सै। के बात होगी? कित सै बहू? बब्बू। अरे, किमे बोलेगा? ये चूड़ी मन्ने दी थी उसतै गिफ्ट में, कदे जिंदगी में कोनी काढी थी उसने। फिर आज? मतलब के, कित सै बहू? तू बता दे, यो तो चुप होग्या, तू तो बता। सोई तो कोनी वा, जो खूजेगी घर में, नाश करगी वा घर का, बेरा कोनी कड़ै सै वा। ना तो वा कदे न्यू चूड़ी चाड़ी मेरी बहू कदे ना काढ्या करती। और आज, अरे, तन्ने तो बेरा ही होगा, बता तो दे कम से कम। कोई रोला झगड़ा होया था के? कोई बात होई थी थारे बीच? ना बाबू, बाकी बाबू एक बात जो मन्ने तेरे तै छुपा रखी थी आज तक। के बात भाई? जब तै मेरा ब्याह होया है, आज तक कदे पति पत्नी का रिश्ता कोनी बण्या म्हारा। के कहण लाग रहा है तू? अरे मैं तेरे तै बूझा करता, तू रोज न्यू कह्या करता, बहुत बढ़िया चल रहा है सब काम, दोनों जने एक दूसरे ने बहुत चाहवां हां। मन्ने कोनी बेरा था बाबू कि वा यो सब करण लाग रही है। मेरे तै तो उसने एक बात कही थी बस, कि शिवरात्रि जब भी आवे है, 16 सोमवार के व्रत करया करूं। अर बाबू, इब उसका लास्ट सोमवार था। फिर तू सीधे मुंह ये क्यां तै कोनी बोलता कि वा भाजगी किसे गेल्या, मुंह काला करगी? मैं कह्या करती ना घणी सिर पर ना चढ़ाओ, पर थम दोनों बाज नहीं आए अपनी हरकतां तै, सिर पे बिठा के राखी वा। डट जा ने। और कोई ना, उसके चाचा ने, उसकी माँ ने और उसके भाई ने बुला के उसकी करतूत दिखाऊंगी। के कर लेगी? के दिखाओगी? जब वा है ना तो उसकी करतूत कित तै दिखाओगी? फालतू बोलण लाग रही, छोरे ने संभाले ने। तो उनने भी तो बेरा पाटना चाहिए, के करया उनकी छोरी ने। डट जा, उसने जो कर दिया ना, वो कर दिया। वा इब आड़ै उल्टी भी नहीं आ सकती है। जब इतना बड़ा कालमा, इतना बड़ा काला टीका मेरे छोरे घर पे, मेरे खानदान की इज्जत के लाके चली गई, और तू उसने उल्टी लाके करे भी के गी? बेटा, मैं बोलूं, देख, तेरा बाप सूं, हौसला रख। के बात होगी? तेरा तो कोई कसूर नहीं था, तन्ने तो उस तै कदे हमेशा, तन्ने तो प्यार करया बावले। कोई बात ना, खोट उसमें थी, खोट तेरे में, तू क्यों रोण लाग रहा सै? खबरदार सै मेरा बेटा, जब कुछ भी तन्ने आच्छी भूंडी ऊंच नीच जै सोच ली है तै, खबरदार है मेरा बेटा। और बेटा? अरे देख, जो होना था वो हो लिया है, वा तेरे नाम की थी ए कोन्या। अरे तू उसने क्यों देखा है? उसने जब पछतावा होगा ना, जब वा न्यू जानेगी उसके कर्मां में तू नहीं था। हैं? बेटा, कत्ती रहण दे। पछतावेगी वा एक दिन। ये आंसू न्यू बहाण के कोन्या है मेरा बेटा, ये तू जवान गाभरू, देखे शेर कैसा जवान बालक मेरा, और उसकी आंखें में तै न्यू पानी लिकड़न लाग रहा बेटा, ये अनमोल हीरे सै। हिम्मत रख बेटा, हौसला रख, सारे काम ठीक हो जाएंगे। और मैं रहा, मर्द माणस बात करेंगे तो सारी बात ठा जा रे मेरा बेटा। और पहले जब तू बता दे तो के बेरा या नौबत कोन्या होए, मैं वो गेला बात करके ये बात ने संभाल लेता। पर कोई नहीं भी, तू ध्यान रख अपना है बेटा। न्यू चुप, देख मेरी छाती बैठी जाण लाग रही है बेटा, किमे तो बोल। अरे बोल के तो सुणा किमे, समझ गया? हाँ, हिम्मत रख, जा, एक काम कर, पानी लेकर आ, छोरे खातर पानी लेकर आ, जा। हाँ, ले आऊं। सब ठीक हो जाए बेटा, चिंता मत ना करे भाई, वो आया। ना, ईब कड़े गया वो बड़सेर, बैठे भी कोनी आड़े। कित सै वो, उसे के कहे तै यो रिश्ता तय होया था। जी, उसकी आपने बेरा चौधरी साहब तबीयत खराब सै, हिम्मत थी कोनी उसकी आण की। उसकी हिम्मत ना थी, मुंह लकोए पड़्या होगा किते, जाणबूझ के ना आया, अच्छी तरियां जाणू हूं मैं। अरे न्यू मुंह लटकाए काम कोन्या चाले, के हक था तमने म्हारी इज्जत की गेल्या खेलण का, हैं? और एक बात बताओ, किसने कोनी बेरा होता कि म्हारी बेटी किस तरियां चाल रही सै? माँ ने तो बेरा ही होगा। माँ ने के बेरा होता जी, आजकल के बाळकां के बेरा पटे जी। सही कहो, माँ पे धी और पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। मेरे ख्याल तै ये थारे खानदान में भी होगी। अरे खानदान में तो है कोन्या जी, ये करा तो पहले से भी देख लियो। इसा कोन्या होया करता है, अगर बाळक किस चाल में चाल रहा है और माँ बाप ने नहीं बेरा हो। तो इस बात का हमने के बेरा, तम झूठ बोलो, सच बोलो, हमने थारी जो थारे मुंह में तै बात लिकड़ी, हमने वो साची मान ली, यो कसूर था म्हारा। चौधरी साहब, एक बात बताओ, अगर हमने कोई कमी दिख दी तो हमारा रिश्ता करा के छोरी? या बात मैं नहीं जानता, मैं सिर्फ इतनी बात जाणू हूँ, मेरे एक छोरा है और उसकी जिंदगी बर्बाद होगी। मौसा, इसमें मेरा अब्बू का के कसूर है? हमने न्यू बेरा होंदा तो हम इसने आड़े ब्याहवां ए कोनी रे। बेटा, अगर दो बड़े बात करते हो ना, तो बाळक बीच में कोनी बोले। मैं बात करण लाग रहा, आप ही कसूरवार हैं, जो कहेंगे सुननी पड़ेगी, क्योंकि तेरी भाण ने काम ए इसा कर दिया। चौधरी साहब, बाळक से कोई बात कोनी, क्योंकि देखे ना बाप ने कहण लाग रहा, तो बाळक ने छो तो आ ए जा करे, इसकी तरफ तै मैं माफी मांगू। हाथ जोड़न तै काम कोन्या चाले, ज्यूकर छोरे ने समझावण लाग रहा है ना, न्यू अपनी छोरी ने समझावे। अर तो आज म्हारा मुंह काला करके वा भाजे नहीं हमारी इज्जत के ऊपर पां धर के। चौधरी साहब, आपके एकले की इज्जत गई, इज्जत म्हारी भी तो गई है। हम भी तो समाज मुंह दिखाण जोगे कोनी रहे। कदे सिर पे पगड़ बांध्या करता, आज उसके लात लाग गई, किस तरह मुंह दिखाऊंगा मैं? आप तो न्यू छोरा के बाप सो, आप तो मन करे दूसरा ब्याह कर द्यो छोरा का, और मैं तो छोरी का बाप सूं, मैं कौन से कुएं में पड़ूं? अच्छा। हाँ, सही कहो, जिसकी बेटी भाज जावे ना, वा सिर्फ एक कुल का दाग लगाया करे, लेकिन जिसकी बहू भाज जाए ना, वा दोनों कुलां का दाग लगाया करे। मेरी बात सुनो जी, गलती हमारी भी, हम तो पढ़ लिखण जोगे भी ना रहे, याद तो हम तो के कर सकते हैं जी? हम तो कुछ ना कर सकते, फिर इब हम के करां? थारा फर्क के पड़्या है? कुछ भी फर्क कोन्या पड़्या। तमने तो बेरा था, सारी बात झूठ, धोखा दिया है। भी नहीं बेरा था चौधरी, हमने बेरा तो तम क्यों कर दिया? इब तम के सोचो, ज्यूकर पहले सारी बात मान ली थी मैंने थारी, इब या भी बात मान लूं के मैं? चौधरी साहब, देखो, न्यू कहा करे, बाळकां तै गलती हो जाया करे। अगर हम गलती करां ना, तो आप हमने सजा दे सको। इब कसूर करया उसने, गुनहगार हमने क्यों ठहरावा? मैं ऐसा माणस हूँ, मेरे घर में किसी ने गलती कर दी ना, अरे गलती उनने छोड़, चाहे गलती मेरे तै भी हो रही है ना, मैं अपनी भी नाड़ तार सकूं सूं। चौधरी साहब, मेरे तै के उम्मीद करो, अगर छोरी मन्ने बता दे तो मैं आपके छोरे गेले ब्याहूँ। जो पसंद करे थी ना, उसे गेले उसका ब्याह करूँ, पर उसने है ना, म्हारा मुंह कोनी। चौधरी साहब, आप मेरे तै के उम्मीद करो कि अगर मन्ने छोरी बता दे तो मैं आपके छोरे गेले ब्याहूँ। मन्ने तो सिर्फ अफसोस इस बात का है, अक उसके लक्षण भी तो कोना दिखे हमने इसे। सदा टाइम तै उठना, घर के काम करना, टाइम तै सोना, रोटी पानी का, चाह का, सब क्या है ना, बहुत बढ़िया तरियां करया करती, हमने कदे इतना भी शक ना होया। और उसने यो कदम ठाया तो ठाया क्यों? मेरा तो या बात समझ में कोनी आ रही ना। चौधरी साहब, इसे बात तै तो मैं परेशान हूँ। अगर मन्ने पहले न्यू बेरा होंदा कि मेरी बेटी न्यू पां ठावैगी, क्यां नै आपके बेटे का जीवन खराब करां? क्यों म्हारा कुल का स्याही लगावां, क्यों आपका कुल का दाग लगावां? जड़ै चाहवै थी, उड़ै फूक देणा हम उसने, अगर बता दे तो। मन्ने नहीं बेरा, के कर लेते और के ना कर लेते, ये सारे बातां ए गुलगुले हैं और मन्ने सुणन में कति स्वाद नहीं आ रहा है। मैं सिर्फ एक बात जाणू सूं, अक मेरे सिर्फ एक छोरा सै और वो मेरे खातर सब कुछ है। जै मेरे छोरे का किमे हो गया, उसने अपने आप को कुछ कर लिया, मैं माफ नहीं करूंगा तमने, एक ने भी माफ नहीं करूंगा। फिर तो मेरा इस बनवारी का दूसरा रूप देखोगे जो बहुत खतरनाक सै। श्याणा, ज्यादा ऊंचे मत बोलो, आपकी तबीयत खराब हो जाएगी। मेरी तबीयत तो इब कितने खराब ना हो, ठीक सै, हो लिया जो होना था। कोई बात नहीं चौधरी साहब, आप कहोगे, हम तो सुणन खातर बने हैं, आप कहो। क्योंकि न्यू कहा करें, बेटी जिसकी चली जा ना, तो उस बाप ने सुणना पड़या करे। और छोरी आला है ना, हमेशा ही नीचा होया करे, कदे भी बराबरी नहीं कर सकता बाप बड़े की। बड़ी शान तै चाल्या करता मैं गालां में, बड़े रोब तै, मूछां ने करके ऊपर ने। ये मैंने कै दिन हो, मैं घर तै बाहर भी नहीं लिकड़ता सूं, सिर्फ इस शर्म में। अक दुनिया मेरी आंख्यां में आंख घाल के लखावेगी, नहीं तो मेरी जूतियां में निगाह होया करती उनकी। और आज मैं अपने घर पे कैद होकर रह गया। किसके कारण? सिर्फ तेरी बेटी के कारण। शर्मिंदा होए तै काम कोना चाले, हाथ पां मारो किमे, इतने टोह करो, जब जाके बात बनेगी। टोहे पाछे भी के बण जाए चौधरी साहब? इब यो मेरा छोरा बराबर का हो रहा है, इब यो कॉलेज में जा है, तड़के किसी ने कोई कह देगा कि यो किमे सोच गया, तो मैं क्यां के लागूंगा चौधरी साहब? छोरे ने या तो कोनी सोची, दर्द पाट आया है ना उसने। ये कम तै कम न्यू देख, तेरा भाई भी गेल है, तेरा बाप भी है, तेरा सासू सुसरा भी है, उनकी इज्जत, उसने जमा ए ख्याल कोनी करया, उसके ठोकर मार के चली गई। मैं तेरी सारी बातां ने समझण लाग रहा हूँ, मैं उसकी टोह पड़ेगी। मैं अपनी खातर कोना चाहता अक मेरे घर में बहू आवेगी, दूसरा आओगी, अर वा ए आओगी। उसते मेरा और मेरे परिवार का और मेरे छोरे का उसे दिन ते रिश्ता टूट लिया था जिस दिन उसने या हरकत करी थी। मैं तो सिर्फ थारी खातर कहूँ हूँ, थारी छोरी खातर। अक टोह लो भाई उसने, थारे किमे काम आ जाता है, म्हारा तो कोई काम आई ना। चौधरी साहब, अगर बात थारे घर की उड़ाई सी, तो मेरी तो पहला उड़ाई दी समझ के। भाई, के फायदा म्हारा उसका टोहण का? म्हारा नाम की तो मर गई वा। वा थारी मर्जी भागवान, कोई बात ना। म्हारी के आंख्यां की शर्म भाज रही है, के जमीर मर रहा सै? जा, चौधरी ने किमे चाह पाणी जा लेके आ, कितनी बार होगी। ना जी। न्यू नहीं होया करता। पानी पिए जाइए। जा। ना चौधरी। न्यू नहीं होया करता। बैठ जाओ। बैठ जाओ। घर आए मेहमान की, माणस की इज्जत होया रै, और तुम तो म्हारे रिश्तेदार हो। बिना रोटी टुक्का खाए, चाह पाणी पिए न्यू कोना जाण दूं मैं। हो बिन आई मैं मरवा दे, मेरे भाग लुगाई हो सै, दुनिया के म्हां मर्द जाम की एक लाग विक्की। लुगाई हो सै। बेटा, बचपन तै लेके आज तक कदे मन्नै तेरी आंखां में आंसू कोनी आण दिए। अर आज मेरा बेटा मेरे आगे रोए जावे, मेरी आत्मा दुखे बेटा। तू पहले की तेरी हंस, बोल, खेल कूद, देख के करां हम, तू बता। वा उसकी गलती है ना, जिसने इतना अच्छा पति मिला और वा छोड़ के चली गई। शायद उसके कर्मां में तेरा प्यार कोनी लिख्या था। समझण की कोशिश कर बेटा, तन्नै 2 दिन तक रोटी कोनी खाई। अर देख, तेरी माँ तेरे खातर रोटी ल्याई है, खा ले बेटा। बेटा, खा ले नै। विक्की, ठीक सै बेटा, ना खाणा नै तो तेरे माँ, तेरा बाबू भूखा प्यासा मर जाएगा। अर वा कोनी आवे उल्टी, जिसके खातर तू बैठ कर रोण लाग रहा सै। कोनी आवे, किसे को कोई फर्क कोनी पड़ता। अगर फर्क पड़े है तो म्हारे। देख नै, तेरी माँ की आत्मा कितनी रोण लाग रही सै। कदे मेरा बेटा मेरे हाथ में रोटी खोस के खा लिया करता, और आज उसकी माँ उसने अपणा हाथां तै रोटी खुआण लाग रही है, पर ना, खाता कोन्या। विक्की, विक्की, के हाल करगी मेरे घर का। हंसता खेलता परिवार उजाड़गी। पर एक माँ की बद्दुआ है, कुछ वा भी कोनी रहेगी, कुछ कोनी रहेगी कदे भी, जिसने मेरे बेटे का यो हाल करे। विक्की, विक्की, बेटा, न्यू क्यां तै पड़्या है तू? उठ के बैठ जा, बैठ जा। देख, दोफारी हो रही है बेटा, बैठ जा। देख के हाल बणा राख्या है तन्नै। अरे बोल नै, अरे किमे तो बात कर। हाँ भाई, अरे मन्नै कुण दूसरे जन्म की सजा देवण लाग रहा सै तू। मेरी कड़ै गलती सै, एक बार मन्नै या बात बता दे, फिर सारी उम्र मत बोलिए, पर मेरा कसूर तै बता। बेटा, बोल ले के मैं, बेटा, तेरी आवाज सुणन खातर मेरे ये दोनों कान तरस गए। एक बार बोल दे अपणे मुंह तै मन्नै, बाबू तू आ गया। अरे बेटा, कड़ै हो ले रै, कत्ते न्यू पड़्या रहेगा? म्हारे ऊपर तन्नै दया कोनी आती? और ना तो खड़ा होकर म्हारी गेल्या लड़ ले, हमनै धमका ले, म्हारा कसूर काढ दे, बता दे हमनै थारी गलती सै। हम सारी बात ओटण नै सुणन नै तैयार सां। कत्ते न्यू पड़्या रहेगा? खड़ा हो, म्हारी गेल्या लड़ ले, हमनै धमका ले, म्हारा कसूर काढ दे, म्हारी गलती बता दे। बेटा, हम सुणन नै, हम दोनों जणे तैयार सां, पर लेकिन मेरे पै बेटा तेरा यो चेहरा कोन्या देख्या जांदा। मरे मरे माणस नै भी हंसा दिया करता तू, इसी इसी बात कहा करता। अर आज ये इतने ठंडे पड़े होड़ भाव तेरे चेहरे के ऊपर बेटा मेरा जी लेण लाग रहे सैं, सांस लेण लाग रहा सूं, पर तेरा बाप जिंदा कोन्या सै। देखिए, के तो तन्नै अपणा रंग बणा लिया भाई। अरे अपणी खातर नहीं तो कम तै कम तेरे इस बूढ़े बाप की खातर मान जा रै, संभाल ले अपणे आप नै। तू के सोचै सै रै, हम दुखी कोन्या के तेरे दुख में? म्हारै तकलीफ कोन्या होती के? आज तेरे आगे आंख्यां में तै पाणी काढ्या है, बस रुक्या नहीं गया जाते। नहीं तो मैं अर तेरी माँ तो कूणां में बड़ बड़ के रोया करां, लेकिन तेरे आगे कदे अपणा आंख में तै आंसू नहीं काढ्या। कदे छोरा न्यू सोच जा के माँ बाप दुखी हो रहे सैं। अर तू म्हारे बारे में कदे नहीं सोचता, अर हम तेरे बारे में इतना सोचां। अरे खड़ा हो ले, ओ घटिया बालक, खड़ा हो ले। के बात? रोण क्यों लाग रहे हो? बात के होती? विक्की नै देखिए अपणा के हाल बणा राख्या सै। क्यूकर पड़्या रहे, बोलता भी ना। हाल तो मेरे तै भी ना देखा जाता। मेरा बेटा मेरे हाथ तै रोटी भी ना खाता। कूणे में पड़्या रहे। मैं सै ना, मैं सारी दुनिया तै जीत सकूं, पर छोरे नै मैं हरा राख्या हूं कती। मेरे गोड्डे टूट लिए। माँ बाप की जीत ए बालक होया करै, पर म्हारा बालक ए दुख में है, के कर सकां? कुछ नहीं। अर श्याणा, मेरे तो एक बात समझ में आवै, क्यों ना हम इसका दूसरा ब्याह करा दें? के बेरा हंसी खुशी दोबारा इसका परिवार चाल पड़े। बात तो भागवान तू ठीक कह है। लो, यो एकला छोरा घुट घुट के मर जाएगा। कोई तो होणा चाहिए। ब्याहण जोगा ए वो होया भी ना था। इस उम्र में इसकी गेल्या या बणगी। म्हारे तै सारी बात बताता कोन्या, मन में तो सारी बात ले बैठा सै यो। एक बात पूछूं श्याणा? हाँ, बता। अगर बुरा ना मानो तो। बात बता, के है? मन्नै न्यू बता दो, मन्नै उस बहू के लाड प्यार में, प्रेम करण में, उसका ख्याल रखण में कित कमी छोड़ दी थी? तन्नै कोई कमी कोना छोड़ी। वा म्हारे कर्मां में कोना थी अर उसके कर्मां में हम कोना थे। ये वो एक बीत्या होड़ा किस्सा हो गया है, ये वो उसनै भूल जा। अपणे जीवन की किताब में तै उस पन्ने नै, उस अध्याय नै कती पाड़ के बगा दो। इब उसका कोई जिक्र मत करया करो। देख, छोरे के आगे कदे कोई इसा जिक्र कर दे, यो छोरा आज बहुत, बहुत तंग दौर तै गुजर रहा है, के बेरा के सोच जाएगा। श्याणा, वो एक बीता होया कल नहीं, मेरे बेटे की जिंदगी नै अंधेरे में करगी वा, नरक बणागी मेरे बेटे की जिंदगी नै। एक बार वो अगर मेरे सामने आ जाए। डट जा, डट जा। मुझे गला दबा दो। डट जा, मर जाएगी ना ला, डट जा। ठीक है तू। देखे किमे न किमे राह गोंडा इस छोरे का देखणा पड़ेगा, कोई ना कोई रास्ता इसका देखणा पड़ेगा, नहीं तो यो छोरा तो बेरा ना किस राह चाल रहा है, कति ना तो सुणता, पलक तै ही नहीं झपकता। के करूं? अर इसके मन माने कोई इसी आ जा जो इसके हालात ने समझ ले, हैं? इसने संभाल ले। अर तो मेरा बेटा मन्ने उल्टा मिल जाएगा। मैं तो वा दूसरी आई ना उसने, मैं तो उसके आगे हाथ जोड़ दूंगा, पां ती चुचकार ल्यूंगा। अक म्हारा छोरा म्हारे ती उल्टा दे दिया उसने। एक यो दां खेल के देखणा ही पड़ेगा भागवान। तू कह, तम एक बार राम सिंह धोरै जाया, वो रिश्ते वगैरह करवाया करे, उसके धोरै कई रिश्ते पाओगे, किते न किते सल्ला घाल लेगा। अर मेरा दिल का लागता माणस है, वो मेरे ती झूठ बात नहीं बताओगा, जो बताओगा सही बताओगा। स्याणा, तै तो जाया होगा, और अगर छोरे नै हाँ नी भरी तो? छोरा हाँ भर लेगा, मैं भरवा लूंगा, मैं अपनी कसम दे लूंगा। भाई, मैं तो उस बहू के आणे तै पहले जा कहेगी, अर तो मैं तो इसके पां पकड़ लूंगा, लेकिन मैं इसतै हाँ करवा के मानूंगा, छोरे की जिंदगी का सवाल सै। ठीक सै स्याणा, कुछ तो करना पड़ेगा ही। न्यू हाथ पै हाथ धरे तो काम कोन चालै। अगर ये हाल रही ना, तो अपने छोरे नै हाथ में तै खो देवांगे। ठीक सै, तो मैं जा के आऊँ अर ध्यान तै सुण ले, छोरे नै एकला कति किसी भी कीमत पे 1 सेकंड के लिए भी मत छोड़िए। कोई से कमरे में, छात पे मत जाण दिए एकला इसनै। इसके लवै धोरै रहा कर, टाइम टाइम पे इसनै किमे जूस जास, नींबू पाणी, रोटी टूक का खवाती रहा कर, पहनती रहा कर धक्के। अपने थोबड़े तै नहीं मंगायो कि मैं जाणू सूं इसनै। औलाद तो है म्हारी सै, कितना ढीठ अर कितना अड़मोड़ सै। लीले ना कर लिया मन्नै इसके आगे, पच लिया मैं इसके आगे। मखा रै बोल एक बै, अरे एक बै तो कह दे, अक बाबू, बाबू। लेकिन बोल्या नहीं। इतना कसूता पत्थर दिल बालक सै। ठीक है। माँ बाप आड़ै आके हार जावै अपने बालकां की खुशी के आगे। ठीक है। अच्छा तो नू बता, इब कित है? ठीक है, आऊँ मैं। बेरा ना, इतनी देर हो गई, आई ना। किधर हैगी बेरा ना, आई ना, मतलब के चक्कर है भगवान जाने। आ गई। बैठ। जब मन्नै इंतजार करण की जरूरत थी, जब तो तू ना मानी। अरे जब मन्नै जरूरत ना है, जब तू मन्नै इंतजार कराण लाग रही। किसी ने सही कहा है, अपनी करी होई ना दिख्या करे, दूसरे की तो फट देणी दिख जाया करे। क्यों, मन्ने कही कोन थी? के कही थी तन्ने? नू नी कही थी कि घर नै आ जियो, माँ बाबू तै, चाचा तै, भाई तै एक बारी बात कर लियो ब्याह की। ये नाटै कोनी, मन्ने पूरा भरोसा है इन पे, पर मेरी कौन सुणे है? तो यार, के करता मैं, जब तन्ने अच्छी तरह पता है, जब मैं अपने पैरां पे ना खड़ा था, और इब देख, इब मैं गवर्नमेंट जॉब ना लाग रहा, लेकिन फिर भी प्राइवेट जॉब तो कर ही रहा। प्राइवेट जॉब लाग गया सिर्फ तेरी खातर। इब मेरे तो तेरे तै दूर ना रहा जावे। या भी सही है, ब्याह होने के बाद इब नू कहवै तेरे तै दूर ना रह जाता। क्यों, उस टाइम कित जा रहा था यो दिमाग? दिमाग की बात ना है यार, यार जब मेरे कुछ हालात ही ऐसे हो गए थे, लेकिन हाँ, इब मैं तेरी पूरी जिम्मेदारी उठा सकूँ। इब चाल तू मेरी गैल। और इब मन्ने किसे का डर भी कोनी, इब मैं तेरे साथ शादी भी कर लूंगा और तन्ने अपने घर भी रख लूंगा। तू बस मेरे साथ चल। विक्की, बेटा, धर दे फोन नै, मैं आ गया तो मेरे कन्ने ध्यान दे ले। मैं छात के बेटा, मैं पंखे लटक रहा हूँ के? मेरे कन्ने देख, मैं बैठा हूँ। हैं? ठीक सै तू? विक्की भाई, मन्ने अर तेरी माँ ने एक सलाह बणाई सै बेटा, हम तेरा दूसरा ब्याह करा। बाबू, के बोलण लाग रहे हो तुम? बेटा, सही बोलण लाग रहा हूँ, जो तन्ने सुणी है वह बोलण लाग रहा हूँ। कहता हो तो दूसरे बोल के फिर दिखाऊं तो। बाबू, तमने सारी बात का बेरा है, उसके बाद तुम यार के बात करण लाग रहे हो मेरे पे? तमने नू बेरा मैं कोनी करूँ ब्याह, फिर भी। बेटा, क्यों कोना करे ब्याह? और सारी उम्र न्यू रहेगा? पहाड़ सी जिंदगी सै, कोई ना कोई होना चाहिए साथ में। कोई हमसफर होया करे है मेरा बेटा, जब जिंदगी चाल्या करे। मैं अर तेरी माँ, हम तेरे सिर के ऊपर कत्ती बैठे रहेंगे मेरा बेटा। और भाई, हम न्यू चाहवां हां, जब हम अपनी आखिरी सांस ल्यां, म्हारे दिल में या तसल्ली हो, म्हारा छोरा एकला नहीं सै, उसके कदम तै कदम मिला के चालण आली उसके हमसफर। अर यो के कर रहा है तू? इतनी ही बात कहते टप दे ही आंख्यां में पाणी ले आणा, ये मर्द की निशानी होया करे? अरे बेटा, आंसू तो औरतां के गहने होया करे। के कर रहा है तू यो? बाबू, एक बार करा दिया ना मेरा परता, होगी ना तसल्ली? फिर के चाहो, जिंदे जी मारना चाहोगे उसके बाद? जीते जी तो तू हमने मारने लाग रहा है मेरा बेटा, के इतना भी हक कोन्या अक हमारे छोरे ने सुखी देख सकां? के इस दिन खातर तू हमने और जोड़ करे? अरे जेळ ते शेर बनाया तू इस दिन खातर, अक हम तने न्यू तिल तिल करके मरते देखां रे। हैं? बाबू, मैं थारी सेवा कर लूंगा, मैं थारे धोरे रह लूंगा, बुढ़ापा की लाठी बन जाऊंगा, पर बाबू, मैं ब्याह कोनी करूं। बेटा, म्हारी सेवा करण नै म्हारे कीड़े कोना पड़ रहे, हम ठीक सां, भगवान के दया ते चारों हाथ पायां चौकस सां, सारा काम हम आप देख लेंगे। हम तो बस तेरा सुख चाहवां मेरा बेटा, तेरा ध्यान किते न किते तो बंटना चाहिए ना। इब न्यू तेरी एक अलग सी दुनिया हो रही है, न्यू अपने आप पे न्यू खोया रहेगा ना मेरा बेटा, अपनी पहचान ने खो देगा, अपने आप में एकला रह जाएगा। मैं ज्यां तै कहूँ बेटा, मान जा मेरी बात ने। बाबू, हाथ जोड़ूं मैं, मैं बहुत टूट लिया, मन्ने और ना तोड़ो, रिक्वेस्ट है थारे ते। तेरा यो आखिरी फैसला है बेटा? हाँ बाबू। ठीक सै तो बेटा, मैं मर लिया हूँ तेरी खातर। बेटा, हाथ पकड़ के तने मैं बैठाया क्यों, जब तने मेरी बात कोना माननी है? तो बाबू, या के बात हुई कि मैं मर लिया हूँ तेरे खातर? हाँ, कती। हे बगला, अगला मुंह मेरा तू मरया होड़ देखेगा, मैं कोने जीऊंगा बेटा, जब मेरी औलाद के ऊपर मेरा इतना हक नहीं है कि मैं एक बात कहण लाग रहा हूँ और वो उसने मान नहीं रहा, तो मेरा के जीना है, के जीना है मेरा? इससे बढ़िया तो मैं मर जाऊं, तो ये बढ़िया सै। बाबू, मानण तो लाग रहा सारी। मानण कड़े लाग रहा, मानण बेटा तू, मैं कहूँ, मेरे सिर पर हाथ धर के बोल, जड़े मैं कहूंगा, उड़े ब्याह करेगा। बाबू, बहुत बड़ी असमंजस में घेर दिया मैं थमने। थारी बात ना मानूं तो भी थू है मेरे ऊपर, और मान लूं। ठीक है बाबू, थम जिस तरह कहोगे मैं उस तरह कर लूंगा। बेटा, मन्ने तेरे तै या उम्मीद थी, मन्ने बेरा था मेरा बेटा मेरी बात ने मोड़ै कोन्या, लेकिन तेरे तै ऊपर होकर मैं जाना नहीं चाहता, पर के करूं, जरूरी है बेटा मेरे लिए। मैं जाणू सूं, मैं दुनियादारी ने अच्छी तरियां जाणू सूं। एकला माणस नहीं जी पाया करे सै, माणस माणस की दवाई होया करे सै। आज भी देख ले, तेरी माँ बिना मेरा क्यूकर काम नहीं चाले, अर मेरे बिना तेरी माँ का नहीं चाले। अरे तो बेटा, बुढ़ापे में बहुत जरूरत होया करे, बहुत जरूरत होया करे बुढ़ापे में जीवन साथी की। नहीं तो बालक तो सुणे कोन्या, पोते पोती सुणे कोन्या, माणस करे तो करे के, एकले बीमार ने सिर्फ बीमार बुढ़िया ही संभाल्या करे। अरे तो बेटा, बहुत बहुत मेहरबानी तेरी, अर मैं जा आऊं एक बार। अर अपना ध्यान राख तू, रोटी खा लिए टाइम पे भाई। इस कमरा में के करे? कमरा में के करूं मतलब? मतलब यो कि तेरा कमरा दूसरा है, यो कमरा मेरा है, इसमें मैं रहा करूंगा। हाँ, तो आपका कमरा है, जब तो ये मेरा कमरा है। देख, मेरी बात सुन कान खोल के। पीछे फोटो कोनी देखी तने? हाँ, देखी थी। देखी थी ना? तो इससे तो समझ जाती, इस कमरा में रूह बसा है उसकी। और मन्ने इतना बेरा है, वा कितने किते है, परेशान हो रही होगी वा, मेरे बिना रह कोनी सकती वा। मैं सिर्फ तन्ने इतना समझाना चाहूँ, वो चाहे तू मेरा जिंदगी का समझौता मान ले, चाहे मजबूरी मान ले, पर एक बात याद रख, मेरी लुगाई एक थी, वा है और वा ए रहेगी, जो है नैना। पर नीचे कमरा है, अलग बेड घल रहा है, सब चीज की सुविधा है, एसी लाग रहा है, आराम तै सो। पर एक चीज दिमाग में तै काढ दे, मेरे दिल में जगह ना बनाइए, वो मैं कदे नहीं बनाऊंगा। मेरी बात तो सुनो। वो अपनी मर्जी तै घर छोड़ के गई है और अपना ब्याह आपकी मर्जी तै होया है। मेरी मर्जी तै कोनी होया ब्याह, ब्याह मेरा माँ अर बाबू की मर्जी तै होया है। मैं सिर्फ उन्हें खुश करण खातर ब्याह करया है, ना कि मैंने इस मारी करया है कि मैं उसने जाने के बाद जिंदगी के नजारे लूंगा। आपने अपने माँ बाप की खुशी देख ली और मेरी खुशी, उसका के? जो बात है ना, मन्ने बता दी, मेरे गैल बहस ना कर। ये बुरे तो खड़ी हो गया, मैं उठ के जाऊं। अर माँ बाप ने नू ना कह दिए कदे कह दे कि वे मेरे तै नू बोले, नू बोले। नहीं, उनके ऊपर के बीतेगी वो मैं जानू, तन्ने नहीं बेरा है। कोई बात कोनी। माँ बाप तेरे भी है, समझ जाइए इतने में। आप चिंता ना करो, माँ बाबू ने अपने रिश्ते के बारे में कदे बेरा कोनी लागेगा। और बेरा लागना भी चाहिए। उठ ले इबे, आरती तारूं तेरी।